लॉकडाउन में लव भइल बा। अमन अमन लॉकडाउन में लव भइल बा। कुशीनगर लॉकडाउन में फेसबुक कोई इंस्टॉल, मैसेंजर के द्वारा करे लगली कॉल। अरे बाबू बुझला, लॉकडाउन में फेसबुक कोई इंस्टॉल, मैसेंजर के द्वारा करे लगली कॉल। लागे फेसबुकवे पसब भइल बा, लागे फेसबुकवे पसब भइल बा। का बताई भाई लॉकडाउन में लव भइल बा। का बताई भाई लॉकडाउन में लव भइल बा। अमन अमन कुशीनगर नया फेसबुक पर छोड़नी एगो फोटो, लिखी के भेजली का हाल बा मेरे मोटो। नया फेसबुक पर छोड़नी एगो फोटो, लिखी के भेजली का हाल बा मेरे मोटो। उनसे बतिया के दिल गद गद भइल बा, उनसे बतिया के दिल गद गद भइल बा। का बताई भाई लॉकडाउन में लव भइल बा। का बताई भाई लॉकडाउन में लव भइल बा। रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। अमन अमन संदीप सागर रिक्वेस्ट भेजले रहली तोहपे, कर निगम के दिलवा लुभाइल बा पे। संदीप सागर रिक्वेस्ट भेजले रहली तोहपे, कर निगम के दिलवा लुभाइल बा पे। सोहराब सुमित अलबत भइल बा, सोहराब सिकंदर अलबत भइल बा। का बताई भाई लॉकडाउन में लव भइल बा। का बताई भाई लॉकडाउन में लव